दिलो निगाह की दुनिया नई नई हुई है, दिलो निगाह की दुनिया नई नई हुई है, दुरूद पढ़ते ही ये कैसी रोशनी हुई है। दिलो निगाह की दुनिया नई नई हुई है, दुरूद पढ़ते ही ये कैसी रोशनी हुई है। मैं खुद यूं ही तो नहीं आ गया हूँ महफिल में, खुद यूं ही तो नहीं आ गया हूँ महफिल में, कहीं से इज़्न मिला है तो हाज़िरी हुई है। कहीं से इज़्न मिला है तो हाज़िरी हुई है। खुदा का शुक्र गुलामाने शाहे बथा में, खुदा का शुक्र गुलामाने शाहे बथा में, शुरू दिन से मेरी हाज़िरी लगी हुई है। खुदा का शुक्र गुलामाने शाहे बथा में, शुरू दिन से मेरी हाज़िरी लगी हुई है। ये सर उठाए जो मैं जा रहा हूँ जानिबे खुद, ये सर उठाए जो मैं जा रहा हूँ जानिबे खुद, मेरे लिए मेरे आका ने बात की हुई है। ये सर उठाए जो मैं जा रहा हूँ, ये सर उठाए जो मैं जा रहा हूँ जानिबे खुद, मेरे लिए मेरे आका ने बात की हुई है। अपने आका के मदीने की तरफ देखते हैं, अपने आका के मदीने की तरफ देखते हैं, दिल उलझता है तो सीने की तरफ देखते हैं। अपने आका के मदीने की तरफ देखते हैं, दिल उलझता है तो सीने की तरफ देखते हैं। देखने वालों ने देखे हैं वो आशिफ्ता मिजाज, देखने वालों ने देखे हैं वो आशिफ्ता मिजाज, जो हरम से भी मदीने की तरफ देखते हैं। देखने वालों ने देखे हैं वो आशिफ्ता मिजाज, जो हरम से भी मदीने की तरफ देखते हैं। हम अपने रफ्तगा को याद रखना चाहते हैं, हम अपने रफ्तगा को याद रखना चाहते हैं, दिलों को दर्द से आबाद रखना चाहते हैं। हम अपने रफ्तगा को याद रखना चाहते हैं, दिलों को दर्द से आबाद रखना चाहते हैं। बहुत मुश्किल ज़मानों में भी हम अहले मोहब्बत, बहुत मुश्किल ज़मानों में भी हम अहले मोहब्बत, वफा पर इश्क की बुनियाद रखना, बहुत मुश्किल ज़मानों में भी हम अहले मोहब्बत, वफा पर इश्क की बुनियाद रखना चाहते हैं। कलम आलूदे नामो नमक रहता है फिर भी, कलम आलूदे नामो नमक रहता है फिर भी, जहाँ तक हो सके आजाद रखना। कलम आलूदे नामो नमक रहता है फिर भी, जहाँ तक हो सके आजाद रखना चाहते हैं, जहाँ तक हो सके। फारूकी साहब का ताल्लुक मेरे आबाई शहर से है। मुहाफिजे रविशे रफ्तगा कोई नहीं है, मुहाफिजे रविशे रफ्तगा कोई नहीं है, जहाँ का मैं हूँ मेरा वहाँ कोई नहीं है। मुहाफिजे रविशे रफ्तगा कोई नहीं है, जहाँ का मैं हूँ मेरा वहाँ कोई नहीं है। सितारगा से जो पूछा कि उस तरफ क्या है, सितारगा से जो पूछा कि उस तरफ क्या है, चमक के बोले कि ऐ जाने जान कोई नहीं है। सितारगा से जो पूछा, सितारगा से जो पूछा कि उस तरफ क्या है, चमक के बोले कि ऐ जाने जान कोई नहीं है। और गुज़श्तगाने मोहब्बत के ख्वाब लिखने को, गुज़श्तगाने मोहब्बत के ख्वाब लिखने को अभी तो मैं हूँ मगर बारज़ा, गुज़श्तगाने मोहब्बत के ख्वाब लिखने को अभी तो मैं हूँ मगर बारज़ा कोई नहीं है। तेरी
شوریدہ مزاجی کے سبب تیرے نہیں، تیری شوریدہ مزاجی کے سبب تیرے نہیں، اے میرے شہر تیرے لوگ بھی اب تیرے نہیں، تیری شوریدہ مزاجی کے سبب تیرے نہیں، اے میرے شہر تیرے لوگ بھی اب تیرے نہیں۔ میں نے ایک اور بھی محفل میں انہیں دیکھا ہے، میں نے ایک اور بھی محفل میں انہیں دیکھا ہے، یہ جو تیرے نظر آتے ہیں یہ سب تیرے ہیں۔ میں نے ایک اور بھی محفل میں انہیں دیکھا ہے، یہ جو تیرے نظر آتے ہیں یہ سب تیرے ہیں۔ تیری شوریدہ مزاجی کے سبب تیرے نہیں ہیں، میرے شہر تیرے لوگ بھی اب تیرے نہیں۔ میں نے ایک اور بھی محفل میں انہیں دیکھا ہے، یہ جو تیرے نظر آتے ہیں یہ سب تیرے نہیں۔ یہ بہر لہجہ نئی دھن پہ تھرکتے ہوئے لوگ، یہ بہر لہجہ نئی دھن پہ تھرکتے ہوئے لوگ، کس کو معلوم یہ کب تیرے ہیں کب تیرے ہیں۔ خالد دیرینہ سے رخصت کا سبب پوچھتے ہیں، خالد دیرینہ سے رخصت کا سبب پوچھتے ہیں، چلیے پہلے نہیں پوچھا تھا، آپ پوچھتے ہیں۔ خالد دیرینہ سے رخصت کا سبب پوچھتے ہیں، چلیے پہلے نہیں پوچھا تھا، تو اب پوچھتے ہیں کیسے خوش طبع ہیں اس شہر دل آزار کے لوگ، کیسے خوش طبع ہیں اس شہر دل آزار کے لوگ، موج خون سر سے گزر جاتی ہے تب، کیسے خوش طبع ہیں اس شہر دل آزار کے لوگ، موج خون سر سے گزر جاتی ہے تب پوچھتے ہیں شہر گل کے خس و خاشاک سے خوف آتا ہے، شہر گل کے خس و خاشاک سے خوف آتا ہے، جس کا وارث ہوں اسی خاک سے خوف آتا ہے، شہر گل کے خس و خاشاک سے خوف آتا ہے، جس کا وارث ہوں اسی خاک سے خوف آتا ہے۔ کبھی افلاک سے نعروں کے جواب آتے تھے، کبھی افلاک سے نعروں کے جواب آتے تھے، ان دنوں عالم افلاک سے خوف آتا ہے، کبھی افلاک سے نعروں کے جواب آتے تھے، ان دنوں عالم افلاک سے خوف آتا ہے۔ رحمت سید لولاک پہ کامل ایمان، رحمت سید لولاک پہ کامل ایمان، امت سید لولاک سے خوف آتا ہے، امت سید لولاک پہ کامل ایمان، امت سید لولاک سے خوف آتا ہے۔